अपना परिचय तेंगे और निंग्है बाबूस रअस, एवंदा उल्लन ती मतलब सिखरालदस या नीन सिखबालकी रअदी? होरमारिन एंग्है एड़पा नू इन्ना झंडा गाड़ी मन्ना लगी और एंग्है एड़पा नू बरचका होरमा आयोगारिन और दाईगारिन और एंग्है छोटी छोटी लोला चोन्हा ख़द्दारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। और एंग्है एड़पा नू इन्ना झंडा बदली नना लगी रएन और बहुत खुशी लग्गा लगी। और इन्ना एंग्है एड़पा नू धर्मदाई दुगी उराँव और दादा चितरंजन उराँव और बाबा मंगू उराँव और दाई रीना उराँव और भी इन्ना चाला टोला ती बरचकी रई रायमुनी दई, इन्ना होरमारिन बहुत धन्यवाद। और एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। इन्ना एंग्है ख़द्दारिन सिखबाना गे एन कोशिश नना लगदन। इन्ना एन हूँ इन्ना सरना धर्म ती भटकारर की दूसरा धर्म नू केरकाचकन। और एंगा गे कोई अइय्या फायदा मल मंजा और सुख शांति मल ख़क्खरा। और इन्ना सरना धर्म नू बरअर की एंगा गे बहुत खुशी मंजा और बहुत सुख शांति और बहुत कुछ एंगा गे फायदा मंजा। तो से ले इन्ना होरमर इन्ना सरना धर्मन इकला ने हूँ अमके अम्बा और एंग्है ख़द्दारिन इन्ना सिखबाना की कोशिश ननदन। जब एंगा गे 21 रोज गे उपास ख़क्खरा तो एंग्है ख़द्दस 6 महीना गे रहचस और एन मा ओना लक्कन मंडी अमख़ी और एंग्है ख़द्दस हूँ मा ओना लगियस, जबकि चाला अयो एंगा गे तो आहार पूरा नना लगिया और एंग्है ख़द्दस गे हूँ इन्ना आहार पूरा नंजा और 21 रोज उपास जोकचकन और 21 रोज उपास पूरा मंजा। और इन्ना एंगदस ख़ेल अस्सा आस हूँ बल्ला लगियस, जब 21 रोज गे उपास चिचकी चा आ बीच नुम एंग्है बाबूस आर्यन उराँव इन्ना आस गही 9 साल गही रअदस। आस इन्ना बहुत अच्छा ख़ेल अस्सदस और रिझबादस बहुत अच्छा। इन्ना एंग्है उपास ख़क्खरा और एंगा गे बहुत शक्ति भक्ति हूँ चिच्चा चाला अयो और आ बारी ती एंगदस ख़ेल अस्सा ख़स और बहुत खुशी लग्गी। और इन्ना बहुत एंगा गे ई धर्म नू बरअर की फायदा मंजा और इन्ना चाला अयो गही कृपा एंग्है एड़पा नू बरचा प्रकट मंजा। और इन्ना चाला झंडा एंग्है चाली नू गड़ाय लक्की रएन। होरमारिन जमे जमा जय धर्मेस। नीन हूँ इवंदा बढ़िया सरना धर्म ता झुकाव मंजा, निंग्है ख़द्दर हूँ झुकाव मंजा केरा तो और निंग्है लेखम दूसरा अक्कुन निंगन प्रेरित मनालनर, एरर की सिखरा लक्कनर, बहुत सारा आलर गही सोच बदला लगी निंग्है कत्था तरी, निंग्है विचार तरी। तो नीन आरिन एन्देर संदेश चिआ बेद्दी? एन ई संदेश चिआ बेद्दन कि इन्ना एंग्है लेखे और एंग्है अयो बबर लेखे इन्ना अपन धर्मन अम्बर की अम्बोर भटकारआ, इन्ना सरना धर्म नू बहुत सच्चाई रई। तो इन्ना जैसन एन कुद्दा कुद्दा इन्ना बिड़नन बिड़ना मला और इन्ना अम्मे अम्मे मला बअर की छोटे बड़ा ख़द्दासिन होअर की इन्ना धर्म गही बारे नू जैसन तेंगा लगदन, अन्नेम इन्ना एंग्है कत्थन जिया नू घोखना चाही और दव लेकन इन्ना होरमर इन्ना सरना धर्म अम्बर की इन्ना दूसरा धर्म नू मल भटकारना चाही, इन्ना दव ले सिखरना चाही। जैसन सिखबआ लगदन इन्ना अन्ने दव लेकन कत्था मेनर की ओन्टा डहरे नू एका गे इन्ना चाला अयो धर्मेस गही किरपा इन्ना ओन्टा डहरे नू एकना गे, एका गे और सिखरना चाही। इन्ना बहुत खुशी मना लक्की रई, इन्ना एंग्है संदेश बहुत आलर मेना लक्करनर, बहुत खुश मनालनर और बहुत आलर गे इन्ना एंग्है कत्थन मेनर की बहुत सीख ख़क्खरा लक्की रई, तो एन बहुत धन्यवाद चिअदन आर एंग्है कत्थन मेनर की इन्ना बहुत प्रेरित मनानर, आर गे बहुत धन्यवाद चिअदन और होरमर इन्ना आगे बढ़ना चाहिए। और निंगन बहुत सारे बअनर की मतलब आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा गही स्टार प्रचारक मंजकी केरकी, तो निंगा गे एकासे लग्गी? एंगा गे बहुत खुशी, बहुत खुशी मनी। इन्ना एंग्है धर्मन अम्बर की भटकारकाचकन, एड़ो बेड़ो मंजकन, और फिर से एंग्है धर्म ख़क्खरा केरा एंगा गे, और बहुत खुशी ख़क्खरा एंग्है एड़पा नू, चाला अयो प्रकट मंजा, और इन्ना हजारों आलरिन, लाखों आलर गे इन्ना सच्चाई एदचा, और पूरा मंजा एंग्है एड़पा नू बरअर की, तो एंगा गे बहुत खुशी मनी।